आशीर्वाद लेतो तो। आज रमेश एक मनक्या चावच, आज समाजेमा मरळी आढळ छ, मरळी केनी चुकेनी, ओर कीर्ती खूब मोठ छ। धन्य धन्य केवळ तेरवीर कार्यक्रमेमा आज 13 दनेरे अंग जना ऊ भगवानेकन विनंती हेगो तो, तो लाखों सी लोक रे अंत देन उपस्थित र। कारण काई ओर वतरा कार्य आछो र, ऊ कार्य कायम रेणो। आजेरे परिवारे माईती अमेना सेन छोड़न चलो गो छ, ओर घणो मोटो कुटुंब, मोटो परिवार छ, ओनती बेटा छ, एक बेटी छ, हमार बाई सोमन बाई माजी MLA छ, ओनसे अनुभव छ, मा रितेशेना आणि राहुलेना, मा समाजे सामुती जसो जसो तार बाप करगो छ, कर। एक गाडी चाक तुटगी छ, पण एक चाक छ, वो तार माताराम छ। मातार सेवा करो, मार से युवा पिढीना सेना ईज विनंती केर छ, जना याडी बाप छ, याडी बापेर सेवा करो। याडी बापेन आवडा उपमा देवेले छा, तमे हो माता पिता, तमे हो बंधु सखा, तमे हो विद्या धर्मा, तमे हो सर्वेसी मम देव देव, खरे देव छ। तो याडी बापेर सेवा करो। म भगवानेन प्रार्थना करू छु, मर्यामाना, सेवा भायाना, रामराव बापूना, आज हमारे ये उटनूर तालुका माईती रमेश राठोडेर आत्मा तमाकन आयच, उन चिर शांतिमय असं ईश्वर चरणी प्रार्थना करतानी मार दी शब्द लाल छु। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू।